assalamu alaikum class this is altaf Ahmad kolachi and i welcome to all of you in names virtual academy by the grace of almighty allah we have covered all the topics which uh, has been given by the ibs in their sample papers we have covered all the topics so far and now it's the time to uh, go on सम uh, practice some other things देट to अच्छा topics. असां थोरो वरी अॻिते हलूं था पिया ऐं तक़रीबन असां सभु टॉपिक जेके आई बी ए जी तरफ़ां ॾिना विया हुआ सिम्पल पेपर में फॉर द टेस्ट ऑफ फाइव टू फिफ्टीन स्केल उहे सभु टॉपिक असांजा वन बाए वन कवर थी आहे ऐं वॾे सुठे तरीक़े सां थी विया आहिनि ऐं मां तव्हांखे वरी जेको आहे रिमाइंड कराइण थो चाहियां ऐं अश्योर कराइण थो चाहियां जेतिरी ज़रूरत हुई जंहिं टॉपिक खे वठण जी मां उन खां बि हिकु क़दम या ॿ क़दम अॻिते पढ़ायो आहे तव्हांखे ठीकु आहे इहो तव्हांखे असां ते जेको आहे ट्रस्ट बि हुजणु घुरिजे ऐं मां ऑनेस्टली स्पीकिंग तव्हांखे ॿुधायां थो पियो त मां जेतिरी ज़रूरत थी उन खां बि ज्यादा करण जी कोशिशि कई आहे ठीकु आहे हाणे सरसरी नज़र विझंदा रहंदासीं जंहिं शइ में मूंखे अञा इम्प्रूवमेंट जी ज़रूरत लॻंदी उते विझंदासीं ऐं हाणे उनखां पोइ जेको आहे असां प्रैक्टिस कंदासीं एस ए राइटिंग बि सिखंदासीं पिरसी राइटिंग बि असां सिखंदासीं ऐं पोइ असां पास्ट पेपर्स जीअं ई टेस्ट वेझो ईंदी वरी असां पास्ट पेपर्स ते नज़र विझंदासीं उहे सोल्व कंदासीं ऐं इनशा ताला इहो जेको कुझु तव्हां पढ़ियो आहे जेको कुझु तव्हां अॻिते अञा पढ़ंदव इहो जेको तव्हांखे कमु ॾींदो अच्छा हाणे असां वरी चऊं था स्पेल करैक्शन ते कुझु अहिड़ा वर्ड्स आहिनि जेके अञा असांखो रहिजी विया हुआ जेके جے सम्झा थो अञा तव्हांजी वोकेब में इज़ाफ़ो बि थी वञे हाणे स्पेल करैक्शन में अॼु असांजो पहिरियों जेको वड आहे उहो एग्ज़ीटी हाणे एंगज़ीटी जी माना हूंदी आहे फ़िक्रु तश्वीश ख़्यालु गणती हाणे हिन जी स्पेलिंग वॾी इम्पोटेंट आहे हिन में फेर फार जा घणा जेको ए एन एक्स आहे ई टी ओ आहे ई आई टी वाए बि ॾींदा थो ए e एन एस एक्स बि ॾींदा थो एक्स सी आई ई ट ई टी वाए बि ॾींदा अथव ठीकु आहे इनजे करे स्पेलिंग वॾी इम्पोटेंट अथव यादि करे छॾो अच्छा नंबर ॿिए ते आहे एंटीसीपेट हाणे जेको आहे एंटीसीपेट जी स्पेलिंग आहे जेका इहा बि तमामु जेको आहे वॾी इम्पोटेंट आहे ऐंटीसीपेट जी माना मतिलबु ख़ुशी महिसूसु करणु या कंहिं शइ जे बारे में अॻु में ई उन शइ जे वाकिअ थियण खां अॻु में ई जेको आहे असां ख़ुशफ़हमी जो इज़हार करणु कंहिं शइ जो एंटीसीपेट हाणे हिन जी स्पेलिंग वॾी इम्पोटेंट त ए एंड है, टी आई सी आई पी ए टी ई स्पेलिंग बि वॾी इम्पोटेंट आहे अच्छा टे नंबर ते असां वटि वर्ड आहे क्रिसमस हाणे लिखिबो क्रिस्टमसा क्रिसमस पढ़िबो क्रिसमस आहे इहो क्रिसमस क्रिसचंस जो हिकिड़ो त्योहारु आहे जीअं असांजी ईद हूंदी आहे क्रिसमस हुननि जो हिकिड़ो त्योहारु आहे ठीकु आहे तक़रीबन जेको डिसेम्बर में सेलिब्रेट कयो वेंदो आहे ऑल ओवर द वल्ड हाणे क्रिसमस जी स्पेल बि ओड़ी इम्पोटेंट थो सी एच आर आई एस टी एम ए एस क्रिसमस हिनमें बि जेको आहे फेर फार या जेको आहे छेड़छाड़ जा घणा एरियाज़ आहिनि क्रिसमस जी, जी स्पैलिंग में इनजे करे इम्पोटेंट स्पेलिंग आहे इहा यादि करे छॾियो नंबर चोथों वर्ड आहे पर्सनल हाणे पर्सनल जी माना आहे ज़ाती ठीक है न पर्सनल स्पैल भी बड़ी इंपॉर्टेंट था पी ई आर एस ओ ए ए था। था। एन ए एल एन ई एल भी ींदा तो गलत आ डबल एन ई एल भी ओ जो का है गलत आठ हे लफ्ज है, है पर्सनल अच्छा पजू वर्ड है कंसर्न कंसर्न जी मना है खदशो कंसर्न जी मना है जैके चकू को शुबहत कंफ्यूजन्स कंसर्न की स्पेल भी वो इम्पोटेंट अव सी ओ एन सी ई आर एन हाँ तो एस ई आर एन ये तक तो भुलाने लाइक -E, -E -E ये दईनता हूँ इनके कर स्पल वो इम्पोटेंट आद करो छो असट वर्ड है इम्पॉटेंस हाई इम्पोटेंस की मन अहमियत ठीक है इम्पॉटेंट मन अहम इम्पोर्टेंस माना अहमियत ठीक है नमून इम्पॉटेंस आई एम पी ओ आर टी ए एन सी ई यानी ई एन सी ई बी ये ींदा अव ठीकु आहे डबल टी ए एन सी ई बि ॾींदा अथव इन जे बारे में ख़्यालु करिणो आहे सतों जेको वर्ड आहे उहो एक्सप्लेन हाणे एक्सप्लेन जी माना वज़ाहत करणु कंहिं शइ खे खोले करे जेको आहे समुझाइणु ई एक्स पी एल ए आई एन एक्स हाणे इन में बि जेको आहे एक्सप्लेन पी एल ई एन बि ॾींदा अथव पी एल डबल ए आई एन बि ॾींदा अथव पी एल ए आई एन ई बि ॾींदा अथव ठीकु आहे तव्हांखे भुलाइण जे लाइ इहा सही नमूने यादि करे छॾो अठों जेको वर्ड आहे उहो प्रोसीजर प्रोसीजर जी मना है तरीकार ठीक है ना तो जी चोना है जो चवन श्रोसीजर छा है पोसिजर मान तरीकारा है पोसिजर ई स्पेल भी इंपॉर्टेंट आ पी आर ओ ई डी यू आर ई प्रोसीजर पढ़बो ज्र आ लिखबो ड्यर ठीक है प्रोसीजर हाँ डी यू आर ई लिखबो इनके ठीक है ये इंपॉर्टेंट आद करो नंबर नव अस वर्ड है इक्विपमेंट हाणे इक्विपमेंट जी माना हूंदी आहे औज़ार हथियारु ठीकु आहे जेके लेब में बि असां ॾिसंदा आहियूं असां वटि इक्विपमेंट्स हूंदा आहिनि कंहिं प्रैक्टिकल खे सर अंजाम ॾियण जे लाइ जेके औज़ार हूंदा आहिनि असां वटि ठीकु आहे न उन्हनि खे इक्विपमेंट्स ॾिबो आहे ई क्यू यू आई पी इक्विपमेंट एम ई एंटी इक्विपमेंट छा ॾोहों वर्ड आहे वियर हाउस हाणे वियरहाउस जी माना गोदाम हाणे गोदाम जीअं दुकाननि जा गोदाम हूंदा आहिनि अन जो गोदाम हूंदो आहे दुकाननि वारा रखंदा आहिनि जीअं पंहिंजो माल स्टॉक करे उते रखी छॾींदा आहिनि उनखे वियर हाउस चइबो आहे हाणे वियर हाउस डब्लू ए आर हाणे वियर हिकिड़ो अथव डब्ल्यू एच ई आर <laughs> ई इहो स्पेल में वॾो तसादु थी सघे थो इन जो स्पेलुनि जो ख़ासि ख़्यालु रखिणो आहे वियर हाउस डब्ल्यू ए आर ई एच ओ यू एस ई हाउस हाणे यारहों असां वटि वर्ड आहे वेरिएशन्स हाणे वेरिएशन्स जी माना आहे तब्दीलियूं ठीकु आहे न फेर फार वी ए आर आई ए टी आई ओ एन एस वेरिएशन्स इनजी बि स्पेलिंग इंपोर्टेंट आहे नंबर ॿारहों वर्ड आहे प्रोसेसिंग हाणे प्रोसेसिंग जी माना आहे कंहिं शइ खे का शइ अमल कंहिं शइ खे अमल में आणणु ठीकु आहे प्रोसेसिंग या अमल में आयल शइ जेकॾहिं जैरंड या नाउन जी फॉर्म में इस्तेमाल थे प्रोसेसिंग प्रोसेस मुंहिंजा निकला पी आर पी आर ओ सी ई डबल एस आई एन जी हाणे हिते सिंगल एस बि ॾींदा थो ऐं हिते जेको सी लगियल आहे हिते एस ई बि ॾींदा थो इनजे करे इंतिहाई ख़्याल सां इन स्पेल खे जेको आहे डिटेक्ट करणो आहे ठीकु आहे हे अॼु असांजे स्पेल करेक्शन में जेके वर्ड्स हुआ सो इहो हुया हाणे इन खां अलावा तव्हांजे लाइ ॿियो मां यूज़ ऑफ प्रीपोज़ीशन्स

इनजे करे उन मञाम कढियो आहे हाणे हिते यूज़ ऑफ प्रीपोज़िशन्स आहिनि हाणे हिते मां बाक़ाइदा पूरा सेंटेंस लिखी आयो है आहियां जीअं तव्हांखे सम्झाइण बि आसानु थिए ऐं हिते मां तव्हांखे हिकिड़ो तरीक़ो बि ॿुधंदुमि त इहे यादि कीअं कबो आहे प्रीपोज़ीशन्स हाणे हिते ॾिसो असां वटि पहिरियों सेंटेंस आहे जीअं जी, आई बी एम में, में तव्हांखे सेंटेंस करे ॾींदा करें ही इज़ एन अमेच्योर डेश स्टेनोग्राफी हाणे अमेच्योर जी माना हूंदी आहे शौक़ीन शौक़ीन मिज़ाज ठीकु आहे हाणे अमेच्योर स्टेनोग्राफी हाणे अमेच्योर में छा इस्तेमालु थींदो प्रीपोज़ीशन फॉर इन टू ऑफ हाणे अमेच्योर में इस्तेमालु थींदो आहे इन हाणे असां वटि करेक्ट जेको हिते प्रिपोज़िशन आहे उहो छा आहे अमेच्योर इन हाणे तव्हांखे ख़बर अथव यादि कीअं करिणो आहे सर जी बुक तव्हां ॾिसंदव या कहिड़ी बि बुक में तव्हां पढ़ंदव न इहे एक्ज़ाम्पल्स लिखियलु हूंदा आहिनि या प्रैक्टिस जे लाइ सेंटेंसिस से लिखियलु हूंदा आहिनि ख़बर अथव तव्हांखे यादि कीअं करिणो आहे तव्हां यादि ईअं कंदव त अमेच्योर सां जेको प्रीपोज़ीशन आहे उहो कहिड़ो लॻंदो आहे सिर्फ़ु इहे यादि कंदो बसि बाक़ी सेंटेंस यादि न कंदो सिर्फ़ु अमेच्योर सां ॾिसंदो त अमेच्योर एज़ वर्ब हाणे हिते ॾिसो जेको आहे ही इज़ एन अमेच्योर हाणे हिते एज़ अ एडजेक्टिव इस्तेमालु थियलु आहे शौंक़ीन हाणे जिते एडजेक्टिव जे तौर ते अमेच्योर इस्तेमालु थियलु हूंदो त उन सां गॾु जेको आहे प्रीपोज़ीशन कहिड़ो लॻंदो इन लॻंदो सिर्फ़ु तव्हां इहे यादि करे छॾींदो त अमेच्योर सां प्रीपोज़ीशन कहिड़ो लॻंदो आहे इन बसि बाक़ी सेंटेंस पूरो न रटे छॾींदो रटण जी ज़रूरत बि न आहे हाणे नंबर ॿियो सेंटेंस ॾिसो चिल्ड्रेन आर द डिलाइट डैश द हाउस बार घर जी होंगे डैश हूँ डिलइट बार घर के लिए खुशी हूँ या जो को है रोशनी हूँ या खुशी और मुसरत जो वाहन हूँ ठीक है हाँ डिलाइट से गुडो प्रिपोजिशन लगे फार ऑफ टू विथ हाँ डिलाइट से हमेशा याद रखे छोड़ो डिलाइट्स लगन आफ

हाणे कंट्रोल सां गॾु छा लॻंदो ऑन ज़बान ते ठीकु आहे हिते प्रीपोज़ीशन छा लॻंदो कंट्रोल ऑन कंहिंखे बि पंहिंजी ज़बान ते क़ाबू या कंट्रोल था था दो दो प्रीज़ प्रीज़ न आहे हाणे कंट्रोल सां गॾु असांजो प्रीपोज़ीशन लॻंदो ऑन तव्हां यादि कंदो त कंट्रोल सां गॾु कहिड़ो लॻंदो आहे प्रीपोज़ीशन ऑन लॻंदो ठीकु थियो अचो नंबर चोथे ते हाणे चोथों आहे शी वॉज़ कॉन्शियस डेश हर वीकनेस हाणे कॉन्शियस लफ़्ज़ मां तव्हांखे ऑलरेडी बि आई थिंक की प्रीपोज़ीशन में फिक्सड प्रीपोज़ीशन्स में पढ़ायो आहियां कांशियस सां जेको आहे कॉन्शियस बि पढ़बो आहे कांशियस बि पढ़िबो आहे इन सां जेको प्रीपोज़ीशन लॻंदो आहे कहिड़ो ऑफ शी वॉज़ कॉन्शियस या शी वॉज़ कॉन्शियस ऑफ हर वीकनेस हू पंहिंजी कमज़ोरी जे बारे में आगाह हुई उन कमज़ोरी जी ख़बर हुई ऑफ हाणे अॼु जो असांजो आख़िरी सेंटेंस आहे प्रीपोज़िशन जे इस्तेमालु में उहा आहे आई बेड फेयर वेल डेश माइ कलीग हाणे बैड जी माना बिड फेरवेल जी माना कंहिंखे फेयरवेल विश करणु कंहिंखे फेयरवेल चवणु अलाह हाफ़िज़ चवणु अलविदा चवणु कंहिंखे ठीकु आहे त आई बैड फेयरवल बिड जो सैकेंड फॉर माए बैड आई बैड फेरवल डेश माइ कलीग्स मां पंहिंजे कलीग्स खे फेयर वेल चई फेयर वेल विश कई अलविदा कयो ठीकु आहे हिन फेयरवेल सां छा लॻंदो टू फेयरवल टू माइ कलीग हाणे इहो यादि रखे छॾियो त फेयरवेल सां जॾहिं बि फेयरवेल वर्ड इस्तेमालु थियलु हुजे त उन सां प्रीपोज़ीशन कहिड़ो इस्तेमालु थींदो टू आई बेड फेयरवेल टू माए कलीग हाणे इहे Muhy... थो प्रीपोज़ीशन खे यादि करण जो तरीक़ो इन्हनि वर्डनि खे ॾिसी करे यादि कंदो त मेचोर सां इन लॻंदो डिलाइट آف ऑफ लॻंदो कंट्रोल सां ऑन लॻंदो कॉन्शियस सां ऑफ लॻंदो फेयरवेल सां टू लॻंदो यादि करण जो जेको आहे प्रीपोज़ीशन्स खे यादि करण तरीक़ेकार इहो अथव ठीक है इन तरीके से तुम बुक मुझे भी फायदा वो इन्हीं बुक के पढ़ा रहो तमाम इंपॉर्टेंट तमाम सुठी कि लिख्यलो तकरीबन हर टेस्ट में यह किताब वो फ़ायदी दी। ठीक है इनशाला इन लेक्चर को नेक्स्ट लेक्चर में हल्दी उम्मीद है लेक्चर समझ अची होंगे मेहरबानी